संगवारी हो, हर घर मन के कटप्पा मन ह देखत हव संगवारी हो, का हम है। अरे, हम डाले हन वोट, अपन मतदान करे हन संगवारी हो, मतगणना अउ नल ह नइ चलत हे, नइ लगे हे। देखा, बिहनिया बिहनिया माते हे, अउ बगल में हे, का बनाही संगवारी हो, गोभी आलू के साग। नहीं बनाए, दार भात। दार भात बनाए हे। तो बने चम्मच में से ठूस ले हे जी। है ना जी? गिरा दे रहे। हमरो रखा है। अउ संगवारी हो, बाबू अभी अइसे चुनाव ड्यूटी ले 2 दिन से गे रहिस हवय। वो आगे हे चुनाव ड्यूटी ले, तब महू कर लेथव नाश्ता पानी। चल, खुश ना बने बगराना वाला। बने बगराना है चटई ला। मैं कमा बैठू बगरा वाला। बने बगरा। तो मैं कुर्सी ले आता हूँ संगवारी, कुर्सी में बैठूँ। हैं? मजा आवत हे। गरम गरम हे, बढ़िया। संगवारी हो, नाश्ता पानी हो गया, एती बर मैं दाल भात चढ़ा दिए हूँ, चावल धो लेथव, है ना। ओहो, पापा जो सामान ले गए थे, सब रखा है। तो बाद में ले लेथन वो, पहले चावल धो लेथन ओकर बाद। अम्मा, कतका करो चावल? तो संगवारी हो, अभी शाम के बज गे हे 4 बज के 40 मिनट। तो हम मामा एती बर लेके आए हवय सब्जी, फिश के सब्जी, मछली लेके आए हवय, है ना। अब मैं जात हवं एला धो धा लेथव, तल वल लेथव, फिर बनाहूँ। तो मामा ल कहत हव बना दे कहिके, तो कहत हे मोला तोर हाथ के अच्छा लगथे, अउ मैं कहत हव मोला तोर हाथ के अच्छा लगथे। अइसने दोनों जन करत हन। आओ, आओ, प्लीज बना दो। 30 रुपीज। हाँ, ले ना, मैं तोला देत हूँ। 30 रुपया दिही तभे बनाहूँ संगवारी हो, मैं पैसा ही काम करत हूँ आजकल। ए मोला कहिसे कि मैं तोला 10 दूँ बना के, मैं कहे 20 दूँ बना के, तो 30 कहा देता। हाँ, तब मैं चल तोला 30 देता, तैं बना। पहले एक हाथ में पैसा। अब प्रॉमिस करत हूँ दूँ। नो, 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 नो। नो, नो नहीं, यस, यस, मैं धो के लात हूँ, तैं कढ़ैया चढ़ा जब तक। जा। फिर फ्राई कर, फिर मैं लहसुन वहसुन, प्याज व्याज छील के मसाला बना के देता हूँ, फिर तैं बना दे। ठीक? हाँ। प्रॉमिस? 30 रुपया ना, तो नहीं दिही त बताहूँ संगवारी। इंडक्शन कढ़ैया में बिता के दे न तोला। तो चला धो के ला देता, ओखर बाद। संगवारी हो, अभी सुबह के 7 बज के 33 मिनट हो गए हे, है ना। और इतनी देर में है सब्जी चढ़ा दी हूँ, गोभी आलू, है ना, और साथ में भी आटा सान के भी रख दिए हूँ रोटी बनाए बर। तो ओला बनान देथन, अउ एती बर बिस्तर मन सब पड़े हेवे, एमन सकेल लेथन, बेड सेट आज चेंज करथव, बिगड़ देर हो गया हवे, यही वाले बेड सेट बिछे हे, है ना, तेला मैं पहले चेंज कर देथव सब तकिया मन, एमे रख देथन जी। तो संगवारी हो, एती बर मैं आगे हव अम्मा पापा के रूम म बिस्तर उठाए बर। त पहिली कंबल ल घरिया लेथव, ओकर बाद फिर बेडशीट ल मैं ह निकालहूँ। ए ह ना दीपावली से पहिली बिछाए रहेन, सफाई करे रहेन बेडशीट ल, तेने बेडशीट बिछे रहिस हवय, है ना। त अभी मैं एला निकाल देथव अउ दूसरा लगा दूहूँ बेडशीट। त एती बर कंबल मन ल घरिया ले हव, घरियाए के बाद कुर्सी म एला रख दूहूँ, सब बिस्तर मन रखाए हे वही म। अउ एमेर का होइस ना, ए बेडशीट म, ए बेड म ना खीला लगे रहिस, तेन म फंस गे रहिस हवय, है ना। त खींचे हव त थोड़ा फटे कस लगत रहिस, त फिर जाके निकाले हव। ओकर बाद फिर एदे निकाल दिए बेडशीट ला, अउ अभी अलमारी ले फिर निकालहूँ दूसरा वाले बेडशीट। तो संगवारी हो, दो ठो बेडशीट निकालहूँ, काबर के मोरो रूम म लगाना हेवय। मोरो रूम के बेडशीट ह गंदा हो गए हेवय, मतलब एके साथ बिछाथंव दोनों पार के ला, वरना तो बिछे रहिस हवय। त एती बर एदे, ये वाले सफेद वाले ए पार बिछाथंव अउ नीला कलर के हे ना, तेला ओ पार बिछाहूँ। अउ एक ठो तो डबल बेड के ले रहेन, जेकर मैं ह तकिया कवर भी सिले रहेंव, पूरा ओमन बेडशीट मन ना पूरा खराब हो जाथे, उसना वाले ह ज़्यादा दिन नहीं टिकय। अउ जो अभी बिछे रहिस ना, तेना हमर शादी नहीं होइस ना, ओकर पहिली के वाय काय ह, त ओह ना अभी तक टिकत हे, वो मस्त हे, एक जगह भी नहीं फटे हे ओमा। अउ जो अभी ले रहेन तुरंत, तेना फट गे रहिस हवय। तब तो डबल बेड वाली नहीं लेना है भैया, सिंगल सिंगल इसने वाली मोटा वाली ले ले, तेन ह ज़्यादा दिन टिकथे। त इसने वाली लेबो अब। त एती बर एदे मोर बेडशीट ह लग गे, अउ ओती बर बचे हवय। अब ऊपर म चढ़ के ओला मोला बिछाए ला पड़ही, तब जाके लगही, है ना। त संगवारी हो, देख सकत हव, बेडशीट लग गे, अउ एती बर मैं ह तकिया मन ला भी लगा देथव। मोला ना तकिया कवर लेना हवय, है ना। त देख सकत हव, बिछ गे मोर बिस्तर। संगवारी हो, एती बर लग गे मोर बेडशीट, अउ ये वाले बेडशीट ला तो ओ पार लगाहूँ, गंदा हे, निकाल दिए हूँ। अउ सब्जी में भी मैं पानी डाल दिए हूँ, पका के थोड़ा से गाढ़ा होन देथव रसा ला, फिर धनिया पत्ती डाल के उतारहूँ, फिर रोटी बनाहूँ। तो चला, कुंभकर्ण सोए हमर रूम म, तेला उठाओ। उठ जी। पंखा में। तब उठ से। उठ लग के आ जा। जल्दी उठ, जल्दी, फटाक से। उठो, उठो। कत हस? अब ओढ़ ओढ़ के सुतथे हो। नहीं उठे। चल, एला उठा लेथव, ओकर बाद फिर। तो संगवारी हो, फाइनली मैं तुम्हर मामा ल उठाए म सक्सेस हो गया, कामयाब हो गया। अब बेड लगाथंव, बेडशीट ला वो वाले लगा डरे हंव, सुतत रहिस त। अब ये वाले बचे हे, वाले मैं ह लगा लेथंव। तो संगवारी हो, बिस्तर उठाए के बाद अब तुहर मामी पोछा लगाथे। अब झाड़ू नहीं लगाए बिस्तर उठाए के बाद? हाँ, झाड़ू लगाए हे। उठे त तो ब्रशो करे हे। हाँ। बस, पता है। टॉयलेट भी गे रहे। हाँ, हाँ। और? करे बर बहुत कुछ करे हे गा। भातो साग बनाए डरे हे, मैं बता भात नहीं बना, सब्जी बस बनाए हंव, आटा सान के रखे हंव, रोटी बनाए। संगवारी हो, पोछा तो लग गया, पंखा में देखा भर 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 चलत हे, तो खाही जल्दी से पंखा चलही त, अउ मैं सुखा ली थोड़ा, तो फिर पैरदानी मन ला लगाहूँ। ओकर बाद फिर पापा नहात हेवय, नहा ली, फिर रोटी वोटी भी बनाहूँ। ठीक, तो चला, बाद में मिलथन आप मन से। अउ मन फिर धोना भी हेवय, मशीन में नहीं धो, हाथ में छपक दूँ लग, बाद में ठीक आके रख देथन, तब बाद में मिलबो आप मन से। संगवारी हो, तावा चढ़ा दिए हंव अउ एमा सिर्फ चिपका दिए हंव, है ना। अउ एती बर आटा, चलो रोटी बनाथन, पापा काबर के नहा डलिस, है ना। तो संगवारी हो, एती बर मैं ह तावा ल चढ़ा दिए हंव, गैस चालू करके गरम होत तक ले एती बर लोई बना के बेल के रख लेथंव, है ना। एक ठो बस ला बेल के रखूँ अउ बाकी फिर लोई बना बना के रखूँ, तो जल्दी होथे उसना म, है ना। तो चलो बेल लेथन रोटी ला। तो संगवारी हो, एती बर तावा भी गरम हो गे अउ रोटी भी बेला गे, त एला मैं ह तावा म डाल देथंव। अउ एती बर देख सकत हव, ज़्यादा गरम हो गे तावा, लगत हे जल्दी से सेका जावत हे, है ना। तो संगवारी हो, देख, रोटी बन के तैयार हो गे। अब दूसरा बेल के बनाथन। संगवारी हो, मैं लगवा ली हूँ अपन बाल में मेहंदी, है ना, अउ कपड़ा मन ला धोए बर मशीन में डाल दिए हवं, है ना। अब धोआवत हे, अभी लगी ओला टाइम, त फिर निचोए बर जाहूँ बाद में, तब तक मैं अपन वीडियो के एडिटिंग कर लेथंव। हमारे वीडियो कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहा, अउ अपन मया दुलार इसने बनाए रखिहा, है ना। तो अभी तक मोर चैनल ला जेन जेन मन सब्सक्राइब नहीं करे हा, जल्दी से सब्सक्राइब कर लिहा, है ना, अउ अपन मया दुलार बनाए रखिहा। तब आप मन हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छे से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।